आज दिनांक 10/6/2023 के बानरहाट खंड अंतर्गत चामुर्ची चाय बागान क्षेत्र में सीपीआईएम पार्टी चामुर्ची बाजार कर सामने सीपीआईएम पार्टी कर उद्घाटन साथ में पद सभा कर आयोजन करल गेलक। आगे का जानकारी पावे के लिए जुड़ल रहो प्राइम सादरी न्यूज कर साथ। ये जे चामुर्ची बाजार सीपीआईएम पार्टी का उद्घाटन यहाँ हुआ है। ये उद्घाटन समारोह का कारण ये है कि पहले आदमी मन कुछ यहाँ अवस्था खराब रहे, लेकिन जिस तरह के टीएमसी के अत्याचार पंचायत के द्वारा ये कुछ नहीं मिला था आदमी मन के, जगह जगह देखा हटखोला में हालत खराब, मजदूर वर्ग, किसान वर्ग, व्यवसायी वर्ग, बगान में काम करे वाला आदमी बहुत परेशान है। यहाँ तक कि 5 साल के अंदर पंचायत में कुछ काम हो ही ना के, ना ड्रेन की सफाई बाजार के अंदर, ना हट चाली की सफाई, ना 100 दिन के काम, ना वृद्धा भत्ता, ना विधवा भत्ता, कुछ भी नहीं होता है। कॉन्ट्रैक्टिंग के माध्यम से यहाँ कर काम के सबके गबन कर दिला, सेकर आक्रोश आज यहाँ के जनता मन देखा लायक है। ओकरे विदेशी ये बहुत दिन से पार्टी ऑफिस बंद रहे, ये पार्टी ऑफिस के आज यहाँ निर्माण के द्वारा ये आक्रोश के बहिर्प्रकाश करे लायक है। और आए वाला पंचायत में तो चैनल के माध्यम से मैं बात कहता हूँ कि चमर्ची बाजार, चमर्ची जीपी के अंदर जितना भी पंचायत समिति के मेंबर, जितना भी अथी के मेंबर, जीपी के अथी ग्राम पंचायत के मेंबर, सब में अपन उम्मीदवार देकर यह लड़ाई करी। और तोर चैनल के माध्यम से मैं कहे जाता हूँ सरकार से, बीडीओ से, पंचायत कर जे परिचालना कर जे अथी बन है, इलेक्शन कमिश्नर है, कि आम आदमी के जो वोट अपन वोट अपने देवे सको से कर तो के माध्यम से उमन के ऊपर अभी आवेदन करत थी। आशा है कि मोर आवेदन के उमन सुनबे, ये करते वहाँ पर सही है। अतिथि के रूप में कृष्णा बरुआ, निर्माण कर्मी के राज्य कमेटी के सदस्य, तिलक छेत्री, सीपीआईएम पार्टी डिस्ट्रिक्ट कमेटी के मेंबर। और ये कार्यक्रम के लिए के रौरे में का उद्देश्य रखोला? हमारा उद्देश्य है कि आगामी पंचायत के अंदर जितना भी दुर्नीति है इसे बंद करे, आम जनता का अधिकार पाओ, 100 दिन के काम पाओ, वृद्धा भत्ता आदमी फिर सरकार से मिले हुआ आम जनता के पाओ, दूसरा आदमी कर में लूट के खाट के खा नहीं सको, जेकर मिले के सके पाओ। और तो उद्देश्य है कि आम जनता के अधिकार आम जनता के पावे।